आखी मोठी खोली दी असला ए बोला सांग मकर सदनी मित्रांनो सदन कडे थंडीचे बोला हो बरा इमा आपण तुमच्या खाली खेळी बरी बोला ए सुंदर ओ मग जम्मा खरी बरी नाही मग बाकी तरी किती फुल फुटून दिला बोला सुंदर देखा जाते मकर खेळी बा ए पगड़ी ओ तब इसने सुंदर पुढे बरं देखी कर चल तेरे मुकोण देखी कर ना हां किलायला मामा मोमोई जायला सगळे पोरांशी देखी बना मोठो देखी बाचे मकर सगळे सांगा ए फुला अरे तू ना आज पुढे बरं केली लागू ना ए मकर जुही जाई मला तिने आली जुही जाई मला तिने आली फुल फुटीचे बोले के बोले जुही जाई मला तिने आली जाई मला तिने आली फुल फुटीचे बोले के बोले असं केलं माझ्या चपली असं केलं माझ्या चपली फुल फुटीचे बोले के हां बाबा अरे सांगा ए कधी कधी माफी मोठी खोली दी ना सगळे सांगा ए बोकी तू शिकलो तुला बाबा ठीक आहे खोलायला
ये हुआ फूल मैगा फूल अच्छा वाह झालं दिए फुटी गएर गरम झालं काय ग काम के छिदेर हेवा काल आसुवा काय ग फुल ओ माय गॉड ए ସଂଖ୍ୟାତ ବହୁଲ ମାନେ ତମକୁ କେତେବେଳରୁ ଡାକୁଛି ମୋ ନଟବର ସାଙ୍ଗଟା ତମକୁ କଣ ଶୋଇପଡ଼ିଲା କଣ ଆଲୋ ଗୋଲାପ ଫୁଲ ଲୋ ତମକୁ ନୁହଁ ତମ ମଝିରେ ଯିଏ ଠିଆ ହେଇଛି ତାକୁ କିଏ ନୁହଁ ତମ ମଝିରେ ଏ ସଂଖ୍ୟାତ ସଜରୀ ସଂକ୍ରାନ୍ତ କହିଲ ତମକୁ କେତେବେଳରୁ ଡାକୁଛି ଭାବୁଥିଲି ଆପଣ ସାବଧାନ ନାଇଁ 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 ତମକୁ ଡାକୁଥିଲି ଆଗ ତମ ସହିତ ଯୋଉ ଲୁଚକାଳି ଖେଳଟା ଖେଳୁଥିଲି ଭାରି ମଜା ଲାଗେ